ಅದಲ್ಮಂತಿ ಬೆಫ್ನ ಹಮೆ ಹೊಳದು ವಗುತುಂ ಗಣಸ್ತಮು ಮೆದಣಿ ಹೊಳದು ಸರ್ಕಾರಂ ತರಗಿ ಕೊಫವಾ ಫುಟ್ಬಾಲ್ ದಂಡು ರಸ್ಮಿ ಕಂ ಹುಳುಮ ಬಾವಾ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಹಮ ಕುಡ ಕುಡ ವಗುತ್ ಕೊಳಗೆ ತೆರೆಗ ದಂಡು ರಸ್ಮಿ ಕೊ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯಾ ಹುಳುಬಾ ದೆಮುಗೆ ಗೊತೊಂ ಮಿರಶುಗ ಕುಳವಿಗೆಂದ ಐಕ್ವರ್ಕಮ್ಗೆ ಮ್ಯಾಚ್ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯಾ ಕಿಕ್ ಆಫ್ ಕೊ ದೆವಾಣೆ ಮೆ ದಂಡಕಿ ಹಮ ಫಾಹಾಗ ಕೊಲಂಜೆ ಮೆ ಸರ್ಕಾರ ವೆರ್ಕಮ ಆಫಹಂ hama emme kuri kol taraki kurma ami amali masake feshigen dia danto hoga tereng hama masake furama kurma fa hulugen da danto hoga tereng hama fa ha kol dandekan mi rasmiyato ge tereng hama reso jamhuriya mihar miwani mi dandu hulum ge gotong mi rashuga kulegen da ko erkom ge match kick off ko da wafa e fo amanik fan hama mi dandu hulum ge gotong mi baba ekwerkom ge match reso jamhuriya balawala wan ದಂಡು ಹುಳುಮ್ಗೆ ಗೊತ್ತೊಂಗೆ ಮೆ ಫುರತಮ ಹೊಳದೂಗ ಅಕುಳವಿಗೆ ಮೆದಣಿ ಹೊಳದೂಯಂ ಮಿ ಹೋವಾಲೆ ಫವಾ ವೆಟರನ್ಸ್ ಟೀಮ ಕಾ ದಿ ಹಮ ಹಮ ಯೂತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಫರಾತೊಂ ಹೋವಾಲೆ ಫವಾ ವೆಟರನ್ಸ್ ಟೀಮ ಕಾ ದೆಮ ದಮ ಕುಳವಿಗೆಂದ ಏಕವೇರಿ ಕಮ್ಗೆ ಮೆಚೆ ಮಿ ದಂಡ ಬಲಾಲಾರ ಮಿ ಹಮ ವೇಲಿ ದಂಡೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀಗೆ ಕೂರಿಗ ಅಮಿರಶುಗೆ ರೈ ತುಂ ಬೇಣು ಕರಮುಂದಿಯ ದಂಡೆ ಎನಮೆಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರ ವೆರ್ ಕಮ ಹವಾಲ್ ವಡಾಗೆ ಮಿಹಾರ್ ಮಿವನಿ ಜಮಾನಿ ಹಿಕ್ಯಾಮ್ दांडे के गोतुगा हम मी दांडो तरक्की को दबाव में रस्मियात के तेरेंग हम फाग कोलंजे यूथ मिनिस्टर अहमद महलूफ दे के वाक़ तक बलाला अरवस कोविड के दाती हालत के तेरेगा सरकार में कुरिया के अंदर मुहिम मसकत हो गए तेरेंग हल्दू फुटबॉल दांडे केस में हम फाग कोल्ले कामयाब मशरूए के गोतुगा यूथ मिनिस्टर वनी फाग का पूरा वाफ़ को हम कोविड के दाती उन्दगु लुगे तेरेगा सम में दांडो थारकी कुनम पेणवा सामान रशा गेणवे में मसके कामयाब कमाए को निमाले के दुमके लिबटा गणवे हिंग हम जहमे का यूथ मिनिस्टर स्पनी फाहगा कुरवाफ आदि हमें में दांडो इतुरा फुरी हम कुरमटा का बेणवा इतुरा वसीलत गायम कुरम के मसके वे सम सरकार राशो के काउंसिल गुलिगे हम कुरव मुंगेंदवा कंगा दि मियादो रैसो जमहूरिया होड़दुआ में कुरवे दातुर फ्लू के तेरेंग काउंसिल को बेबे वन बात मुगवस मिकमा गुले गोतु हम दांडो इतुरा फुरी हम कुरम बेणवा वसीलत गायम कुरम के मसकेता हम काउंसिल गुलिगे कुरवमा कुरमा गुले गोतु मशवरात के कुरवे के दिया कां यूथ मिनिस्टर वनी फाहागा कुरवाफ दांडो हुलूमा बेवे रस्मियातुगा मिरशुगे काउंसिल के रईस रिलवान देके वाकफला बलाला अरवस मी दांडो के सबबों हम मी रशुके सम फुटबॉल लोबी कुरा की आदत के जुआनों ओलमुंदा रशे कम वुमा कम मिफता दांडे के सबों फुटबॉल के दायरांग इतरा कुरिया दाम बेणवा जुआन वे सम फाही फुर्सत के लिबिगन दाने का मिरशुगे काउंसिल के फरात मुसवनी फाहागा कुरवाफ मैं मेवगो तो तिबेफना हम हिस्सा कुरम में दांडी रईसो जमहूरिया इब्राहिम मोहम्मद सोलह नोन होलदुआ कुरव मुंगंदवा दातुर फ्लुगे तेरेंग होलदु सरकार तरके कोफवा फुटबॉल दंडु रस्मी को हुलुमुगे गोतुं कुळवे एक्वेरिकमुगे मैच तिबेफना हम मेवगो में हिस्सा कुरम में दानी रईसो जमहूरिया नोन तुला कुरव मुंगंदवा रस्मी दातुर फ्लुगे तेरेंग में फहु मंजिले के गोतुगा वडांग मेवानी नोन होलदुआ आमें तिबेफना हम होलदुगा सरकार तरक्की कोफवा फुटबॉल दांडो हुलूम मी बाबा रस्मियात हम केनस्तमन दायर मेगे कुडकुड वक्त कुरे रैसो जमहूरिया मेवनी में दांडो रस्मी को हुलवा दे वाफादे हुलूम के गोतों यूथ मिनिस्ट्री आदि हम होलदोइंग हवाले फवा वेटरन्स आदे टीम के एक्वेरिकम के मैच मी कुले मु मेदानी मी टीम द बलालार हम यूथ मिनिस्ट्री के टीम के सम मी के कोरिंग फाहग कुरे हम मशहूर कुलुन तेरे में बैर कम फाहग कोलवे आदि हम होलदो में हवाले फवा टीम के बस मेरा शुगा हम फुटबॉल आगे दायर हम फाहग कोलवे कुलुन तेरेंगे बैर यूथ मिनिस्ट्री के टीम बलालार हम हा नंबर जर्सी का यूथ मिनिस्टर अहमद महलूफ में मैच का बैर डागनवा कंग हम फाहग कोलन से तो हम यूथ मिनिस्टर्स में वो तो हम तांडोगा में कुलवे एक्वेरिकम के मैच का बैर डागेंग हर का तरवा मंजर अमना फेनिगे मैदानी आदामत बेफना में हिस्सा करम मैदानी रही
sul jamhuriya Ibrahim Muhammad Salih nona tol holdu akura mongandawa datur floge tereng tipe funa me dandu huluma me bawa rasmat ka kulen daik perikam ge match me dandu rasmi ko hulwa de waf me wani raisu jamhuriya Ibrahim Muhammad Salih ati dandu hulum ge gotum kule furata match me kule ge medani holdu ge huale fa veterans team ka adi hama youth ministry ge faratum huale fa veterans team an kolme sama fa kolle gota me kule ve perikam ge match ka youth ministry ge faratum barwa team ga youth minister Ahmad Mahluf sama danda arawadagan me match ka barwadagan wakan hama fa ka kolle هذا من دائما تبعنا هم واقوتهم ميجنستني رئيس الجمهورية إبراهيم محمد صالح نون هولدوا كرة مغندوا داتر فلوجا ترين هولدوغا سركارن تركي كفوا فوتبول دانڈو رسمي کو هولوي ما بيبي رسمي هاتو واقوتهم مي دانڈو رسمي کو هولوا دوا فموني رئيس الجمهورية إبراهيم محمد صالح ادي دانڈو هولوم کے گوتم کولے فرتم ایکورکم کے میچ یوت منسٹری ادي هم هولدوغا حوالے فوا ٹیم اکادمی میں کولے ایکورکم کے میچ رئيس الجمهورية إبراهيم محمد صالح وانی کیک آف کو دوا نونا تلوگ بایرات کا رئیس جمهوریہ فٹے ودے دوگا می داتو فلوگا ایم فاہو منزلے کے گتوگا ہولدو واڈاگن ہولدوگا می سر